अरे, भांडे तो मांज दिए। माँ। निशा, के बात बेटी? तम तो कदे न्यू भी ना पूछो, छोरी जीवै सै अक मरगी। हाय, ये तो गया था राहुल। इतने मारे उनने मेरे। मारे? मैं ना जाऊँ और इब दोबारा उस घर में, बता दिया, अर ना मेरे तै कह दियो। तो के बात होगी इसी, बता भी गी दाऊं, रोवै क्यों है? चुप हो जा पहला तो। बात के हुई थी, मेरी तो गलती भी ना थी, सारा काम कर दिया था। अर मेरी सासू न्यू बोली, अक तन्ने तो काम करण का लक्षण ए कोनी। और उस थारे बटेऊ ने आके ना उसकी बात सुन के मेरे मारे। न्यू क्यूकर मारे? मेरी छोरी के सुणनी है? अर आण दे तेरे बाबू ने, उन तै तोड़े करवाऊंगी मैं। बाबू तै के कहेगी? बाबू तो उन्हें की मेर में बोलेगा, बेरा है मन्ने। अच्छा, न्यू क्यूकर बोलेगा? तू के अच्छी ना लगती तेरे बाबू ने? कहूंगी मैं, मेरी के किमे चाले कोनी घर में। हाँ, बाबू ने अच्छी लागती हो ना, तो फोन करके पूछ ले, अक बेटी ठीक ठाक सै के। कदे फोन भी ना करे मेरा बाबू तो, तू ही भला कर ले बा। बेटी, फोन तो न्यू कोनी करे, मैं कर ल्यूं सूं बात, तेरे भाई कर ले है, ज्यां तै कोनी करे, उसने इसा ही टाइम लागे तेरे बाबू ने तो, तन्ने बेरा ही है। तो मन्ने बता दी है, मैं कोनी जाऊँ उस घर में ही। कोई बात ना फेर, मैं के तेरे गेल धक्का करूं सूं किमे, हैं? करेगा तेरा बाबू बात उन तै, न्यू काम कोनी चाले, सारी हाण का काम हो गया ये तो। ठीक सै, तू कर लिए तन्ने जो बात करनी हो, पर मेरे तै नी कह देगी, और मेरे बाबू तै भी समझा दिए, उस घर में जाण की नी कह देगा मन्ने। ये तो एक बार तू शांत हो जा, चुप हो जा, ठीक है, चाल भीतर। इब तो कई देर होगी निशा ने आई ने, बुला ए ल्यूं। निशा, ए री निशा। हाँ भाभी। आ जा निशा, बैठ जा। आ गई, बैठ भी गई। बता। और माँ के करे थी? लाग रही सै काम माँ भी। के कह निशा, थी? और तो तेरी सारी बात ठीक सै, रोज की रोज रूस का आणा पीहर में अच्छी बात ना हुंदी। भाभी, के कहणा चाहवै है? सीधी सीधी बोल। ओहो निशा, मैं के कहणा चाहूँ थी, मैं तो तेरा घर बसाणा चाहूँ थी। मेरा घर बसाणा चाहो थी? इसका मतलब तो भाभी सीधा सीधा तम यो कहणा चाहो हो अक आगे मेरी गलती सै अर तमने मेरी रोटी बारी होगी, आई ना वार ना होई, अर इब तै पहला लेक्चर देण लाग गई। निशा, तू तो उल्टा सोचण लागी, या किमे बात थोड़ी है। तो कौन सी बात सै, वा तू बता दे। एक बात बता, गाम राम में बेरा लागे फलाणे की छोरी रूस कै आ री है, तो कितनी बेइज्जती होवे है, तेरे खुद ने भी सोचना चाहिए। अच्छा, गाम राम के भाभी उड़ै मन्ने छुटवाण खातर जावे है, जो वे मेरा मारै सै? निशा, छोटी मोटी बात होंदी रह्या करे घर में, थोड़ी बहुत गलती मैं कर द्यूं तो तेरा भाई भी मेरा रापटा मार दे सै। अच्छा, आज तो एक आंगली लाई भी सै तेरे। फिर निशा तू भाभी भले घर में आ री सै, तेरे लागे ना है, तन्ने बात जब आवे है अर मेरे तै शिक्षा ना देवे, ठीक सै? अर जे इतनी रड़कू ना तेरी आंख्यां में, तो कह दे माँ ने अर बाबू ने, मेरी घेटी में गूठा दे देंगे। पागल हो रही के? तू बात ने समझ। मैं न्यू सोचूं सूं, अगर तू सुथरी ढाल लिम्मी खींचेगी ने, के बेरा यो रिश्ता निभ जाए। Our new देखे तो अगले के भी मन में कड़वास आ जाएगा, फिर तलाक तक बात जावेगी, फिर दूसरा ब्याह होगा, अर के बेरा अगला भी पार तारे के ना तारे। हो गया तेरे लेक्चर खत्म? सुणा ली जितनी कहाणी सुणाणी थी। ये शिक्षा ना अपणे धोरै राख, ठीक सै? मन्ने बेरा, मन्ने मेरा घर क्यूकर बसाणा है। तो मैं के कौन सा उजाड़न की कहूँ, मैं भी बसाण के ही कहूँ हूँ। माँ तो न्यू है अपनी बेटी का प्यार में आंधी हो जाया करे। माँ आंधी हो जाया करे, पर भाभी ने ना कदे नणंद सुहाया कोनी करे घर में। अरे एक काम कर, तू पहला अपणा बसा ले, मेरे तै शिक्षा बाद में दे लिए, समझ गई? मैं के घर तै बाहर बैठी हूँ निशा? घर तै बाहर बैठी है। बड़ी बड़ी बात आवे न्यू कोनी, समझदारी की बात है, सीख ल्यूं। माँ ने तो ये बात आवे कोनी भाई, बेटी घर में बैठी भुंडी लाग्या करे। ले, थोड़ी देर लेटांगे, आराम करांगे। आ गए के थम? आ गया मैं तो। मैं थारी बाट देखूं थी। मेरी बाट देख रही? और? मेरे तो के काम हो गया? मैं न्यू कहूं थी। हाँ। छोरी आ रही है निशा। निशा आ रही है? हाँ। निशा क्यां खातर आई है? क्यां तै, उसका घर कोनी? हम इसी बात क्यां तै? अरे घर तो सै, फेर बेटी तो जिदे आंधी सुथरी लाग, अर छोरा लेण खातर जावे, कै बटेऊ छोड़ण खातर आवे। या बात तो ले थारी ठीक सै। हाँ। फिर मैं न्यू कहूं थी, थम किमे छोरी का बेरा भी पाड़या करो। छोरी का बेरा पाड़या करो? छोरी का के बेरा पाड़ूं? छोरी ठीक सै, अच्छा बढ़िया घराना रहा, जमींदारा रहा, इसतै फालतू और के चाहिए? स्याणा, कितना ए किमे हो, मेरी बेटी ने तो सुख कोनी उड़ै। तू ये अंड बंड क्यों मारया कर? सुख कोनी, फलाण कोनी, धकड़ कोनी, एक भी सुथरी बात कोनी, गोड्डे पर घर में बैठ ले। श्याणा, ये अंड बंड कोनी, सही कहूँ, छोरी मार पीट के काढी उनने। और किमें कहना तने? और के बात सै फालतू? तने छोरी की सुनी होगी, अगले तो फोन में बात करी तने, कोनी करी ना, क्यों करेगी? तन तो बेटी के प्यार में झगुड़ गेरण लाई जी, आंदे वा छोरी टेसुए बाह दे तो, और तू सेकंड देखे, तने और किमें कोनी दिखदा। किमें क्यों दिखे श्याणा, मन्ने के किमें दिखदा कोनी और। फिर भी थोड़ा घणा तो बेटी ने पूछना चाहिए। जब तने दिखे है ना, तो छोरी ने आंदे कह भाई, अक भाई तू क्यों आई साड़े? तने या बात कही है कोनी, तने आंदे छाती के लाई। वो छोरी एक बार रो के दिखा दिया, अब तो पिंगली की। सैनी, एक बात बताऊं तने, मेरी सुन ले ध्यान तै, ये घणे लाड प्यार अच्छे कोनी होंदे। अर बेटी तो ब्याह पाछे बिराणा धन हो जाए, इस बात का तन्ने बेरा होगा। हाँ, बेरा मन्ने। फिर? थम भी एक बात मेरी सुणो ही, उनने भी काढ दी, अर उरे आंदी मैं भी उसका धक्के मार दूं, तो न्यू बताओ, जब बालक किमें सोच ले, फिर के बने? चलो ले, ठीक सै, तने वा अड़ै आ रही है ना? हाँ। आ रही है, तो मैं बात करूँ, ठीक है? श्याणा, इब तो मैंने उसकी कह दी है किमें कहियो मत ने, ठीक समझा दी है, समझ जाएगी, घाल दूंगी उसने। तेरा करड़ा काम सै, मन्ने किमें कहण कोनी दे, और आप किमें कहो कोनी, समझाए घाल दे, इतने बढ़िया है। थारे तो पहले डर हुआ बतेरी। डरण ने मैं के कहूँ, मैं तो अपना घर बसा ले, बालक सदा रहा है। तो आगे घर बसाना कोनी चाहवे, और मैं के उसने इसी शिक्षा दूँ, बेटी तू घर ना बसा, कोई सा माँ बाप सै। ले ठीक सै, किमें रोटी पानी घाल के दे दे, कि भाषण दे जागी। ना, रोटी बना राखी है। बना राखी बाट ए देखूंगी मैं तो। तो घाल लिया फिर, मेरे धोरे भी रोटी लेके आ जाए, मैं थोड़ा भी जा, रोटी भी खा लूँ। ठीक सै, ले लिया। ठीक सै, ले लिया, ठीक है। इसी है माँ, इसी है बेटी। वाह रे वाह। अरे ठीक सै, चाल तो पड़ खेत में, तेरा ही करड़ा काम सै। पा गया के यो घर? डट जा, फोन ना करने दे, बेइज्जती करवाण लाग रही। नू तो देख लिया कर, के करण लाग रहे हो, के नहीं। फोन ते और बाहर के काम ते फुर्सत कोनी, घर कने भी देख लिया कर, के आग लाग रही है घर में। तेरा आग ही लगा दूं मैं, 1 मिनट लागेगी। मेरा तो लगा ही देगा, लेकिन जो नाश होण लाग रहा है, उसने भी देख ले। अरे नाश तो उसे दिन हो गया था, जिस दिन तू इस घर में बड़ी थी। हाँ, सारा किमें जुण मन्ने कर रखा है। वा तेरी बेबे आई बैठी सै घरां। बेबे आई बैठी है? दूसरे दिन आकर उसका बैठ जाए है। बता, नू तो मैं भी जाकर दूसरे दिन झोला लेकर चली जाऊंगी अपने घर। चली जाया करे, मेरा ही पीछा छूटे है। हाँ, तू काढ के राजी है, पर अपने माँ बाप की मन्ने नाक ना कटानी। अरे नाक तो उनकी उसे दिन कट गई थी, जिस दिन तन्ने उनका घर में जन्म लिया। उनकी नाक कटी हो चाहे ना कटी हो, लेकिन तेरा तो बसा ए दिया। और रही नाक की बात, नाक तो थारी कटेगी। मैं तेरा ना दे सर फोड़ दूँ। मेरा तो सिर फोड़ ए देगी। ढंग तै बोल लिया करे, मुंह संभाल के। मैं तो मुंह संभाल के बोलूं हूँ, लेकिन घर कने भी देख ले, और टाइम तै पहला देख लेगा ना, तो यो घर बस जाएगा, नहीं बसदा नहीं दिखदा यो घर। फिर उजाड़ दे, लिकड़ इस घर तै। मैं क्यों उजाड़ू हूँ? मैंने तो अपना बसा रखा है, अपनी बाहण ने सिखा कि वा बसा ले अगला का। वा घणी समझदार सै, ठीक है। इसी समझदार हो ना, तो अगला का बसा ही पावे। शिक्षा मंत्री ना बने तू, ना तेरा रैपटा करे जी जागा। मन्ने क्या ने शिक्षा मंत्री बनना है? रही अपना काम तै काम रखा करे, माँ बाबू सै ने अपना आप समझा देंगे। घणी बीच में टांग अड़ाण की कोई जरूरत ना है। समझाओ हो, जब ये तो बैठी रहे ना दूसरे दिन। तेरा दे ले इसी कोने पे आऊंगा मैं। और चाय बना दे, साइड तो नहीं। निशा, निशा, के बात बेटा, उदास क्यों बैठी है? किमे ना माँ, नुए सोचू थी, अक कड़े जाके ठिकाना ढूंढू मैं। कड़े जाके ठिकाना ढूंढू? किसी बात करे तू? और किसी बात करूँ, तू बता दे, क्योंकि मेरा तो इस घर में ठिकाना रह ना रहा इब। लाडो, या बात किसने कह दी तेरे ती कि यो तेरा ठिकाना कोनी? घर सै यो तेरा, पैदा हो रही है, हक सै तेरा इसमें। तू हक की बात करे सै माँ, आड़े मन्ने कोई देख के राजी कोनी। बेटा, किसने के कह दी? मन्ने बता तो सही, तू न्यू क्यां तै बैठी उदास उदास? मेरी भाभी न्यू बोली, अक छोरी तो है ना अपने सासरे में आच्छी लाग्या करे, कै दिन ती पड़ी रहेगी आड़े। अच्छा, वा न्यू बोली? हाँ, वा कल की आई ओड़े, मेरे ते ज्ञान देवे है। फिर तने कही कोनी किमे, कह देंदी तू उसने। के कहूँ माँ, जब मेरा ये टाइम खराब चल रहा हो तो मैं दूसरे ने के कह दूँ? कोई ना, तू चिंता ना करे, मैं कहूंगी उसने। उसकी किस तरह हिम्मत होगी न्यू कहने की छोरी ताई? छूट दे रखी है तने, जब कह दी उसने, जब तू लेवे ना उसने आडे हाथ, तो उसने भी बेरा लाग जा, जुबान क्यूकर चाल्या करे। ठीक सै, आण दे राहुल ने, मैं उसने ही कहूंगी, के लाट साहब बन रही है वा इसी। और उसकी के गलती सै, साची कहवे है वा भी। छोरी तो सासरे में आच्छी लाग्या करे, घर आवे ना जब नू ए कह दिया करे, अक आगी, लेके जागी किमे ना किमे। किसी बात करे बेटा, तेरे ते आज ताईं कोई चीज खातर भी राखी के? तन्ने तो कोनी राखी। मेरे बाबू ने देख ले, आई हूँ जब का बोल ना लिया। भाई ने देख ले, एक बार भी नू ना पूछ ली अक बेबे ठीक ठाक आई सै अक ना आई सै, के बात होई के ना होई। कोई बात ना, फिर के बात होगी, पूछ लेंगे। तेरे बाबू का सुभा का तो तने बेरा है किसा सै। मन्ने तो माँ सारा के सुभा का बेरा है, ठीक है। और मन्ने लागै तन्ने ना बहू घणी प्यारी सै, मेरे में मोह ना रह रहा इब तेरा, ना तो मेरी मेर लेती। बेटा, इसी न बात ना करे। चल, खड़ी हो, आजा, उठ ले, न्यू उदास ना बैठे। बस बैठी सूं मैं, मन्ने छोड़ दे मेरे हाल पे। ठीक सै, ले, मैं तेरे खातर चाय बना के ल्याऊं सूं। रहण दे, अपनी बहू ने प्या दिए, वाए सै तेरी लाडली। क्या करे है? माँ, बारिश का मौसम हो रहा है, ये सारे गोष्टे जचाए हैं। वाह, तन्ने तो घणा लखण सै, मेरी छोरी ने शिक्षा देण लाग जा। क्या बोली तू छोरी ने? माँ, मन्ने के कह दिया? और आप इतने छो में क्यां तै हो रहे हो? अच्छा, मैं छो में भी ना हूँ के मेरी छोरी ताई कुछ भी कहूंगी? हैं? के कहती तू? अक तेरा कोई ठिकाना कोनी आड़ै? माँ, मन्ने इसी बात कुछ भी ना कही, खामखा छो में हो रहे थम तो। मैं तो खामखा छो में ही रहूं, इतनी तो तन्ने मेरी हलीमी दिखी है। माँ, मैंने जो कहा है ना, उसकी भलाई खातर कहा है कि क्यूकर ने क्यूकर घर बस जा उसका। हाँ, तन्ने आ भलाई करनी सारी। आज तो कह दी है, आज पीछे मेरी छोरी ते कह दी ना, मेरा बाकी नहीं सै, बता दी तन्ने ये बात। माँ, एक बात कहूँ, कोई भी माँ अपनी बेटी का घर उजाड़्या कोनी करे, बसाया करे। ए बेबे, अच्छा, मैं मेरी बेटी का घर उजाड़ू हूँ? और माँ, तू ए तो उजाड़ रही है। सोच समझ के बोल्या करे। माँ, मेरे पे तो हाथ ठा देगी, लेकिन यो हाथ ठाण तै जवाब के उत्तर ना मिलदे। अच्छा, बोल तो सही ले ढंग तै। माँ, मैं तो ढंग तै बोलू हूँ, लेकिन एक दिन ना पछताओगे आप। मैं पछताऊंगी? रैपटे खाण आले काम और ना करे, इबे तो एक के मारया है ना, और लागेंगे तेरे। अगर थप्पड़ मारे ते समाधान है, तो एक और मार ले माँ, एक नहीं तो दो और मार ले। तू के चाहवै, मन्ने न्यू बता दे। मैं न्यू चाहूँ माँ, बस लेण दे अपनी बेटी ने, मत खो उसने। तू मेरा दिमाग खराब और ना करे, चली जा। माँ, मैं दिमाग खराब ना करदी, मैं सही कहूँ। गाम राम में पाणी लेण जाऊँ ने, जब भी लुगाई 70 बात बणावे, थारी छोरी दूसरे दिन घर आके बैठ जा है। अक अगला के खाण ने दाणे कोनी, के बेरा लोग के के बात बणावे है। अच्छा, तू बैठा गाम राम में और छोरी म्हारी, गाम राम के के है? सही है माँ, छोरी थारी है ना, जब तो घरां बैठी है, अगर औरां की होंदी ना तो सबकी सासरै बसदी पावै। तू इस जबान पर ना लगाम दे ले थोड़ी बहुत है ना, राहुल ने बेरा पाट गया ना तो तेरे, मन्ने तो एक के मारया, वो तेरी देह ने तोड़ देगा जमा। सही है माँ, मेरी तो देह तोड़ ए देओगे, मेरे पर तो जोर चल थारा। हे भगवान, इतनी जबान इसका, कद पाछे बोलण लगी है तू? आज देख्या मन्ने तेरा यो रूप है। माँ। चली जा, चली जा। बेरा कितनी ढूंगी सै, छोरी पे बात बात में ताने दी जागी। के करण लाग रही है? के करूं, दिखदा कोनी, कपड़े घालण लाग रही। या पैंट कित गई? आड़े पड़ी होगी। अरे न्यू तो देख ले, इतना लोग आज ढक के क्यों माथा तोड़ी गेर राखी है? मन्ने क्यां ने माथा में तोड़ी गेरणी है, मैं तो अपना बैग पैक करूंगी। बैग पैक करा है? के बात है, ये सर्दी वाले कपड़े है के बेड में धरा है? बेड में ना धरदी, तो? अपने गैल लेकर जाऊं पहरण के। गैल लेकर जा है? मैं तो जागी? जाऊं अपना घरां, आड़े तो मेरी कोई इज्जत है कोनी। अच्छी बावली बात करे है, इज्जत क्यां तै कोनी, बेशरम सां मैं? ना, बेशरम तो मैं हूँ। हक की बात कह दूं ना, जा तो सारां ने मैं ही भूंडी लागू सूं। सारां ने किसने के कह दिया, बताओगी किमे? एक बात बताऊं, थाम न्यू सोचते होगे थारी बाहण राजी खुशी आ रही है, वो राजी खुशी ना रही, वो लड़ाई करके आ रही है। अर मन्ने कौन सा भूंडी लागे है, मन्ने घणी अच्छी लागे सै वा। लड़ाई करके आ रही है? अगर इसी की बात होती ना तो उनका फोन आ ले सोमबीर जिया का। हो ली मेरी बात सोमबीर जिया तै, वो न्यू कहवै थे, थमने ब्लैक लिस्ट में नंबर गेर रखा है उनका। दिमाग खराब है के तेरा? मैं ब्लैक लिस्ट में नंबर क्यों गेरूंगा? ब्लैक लिस्ट में ना गेर रखा, फिर क्यां तै ना मिलदा? इसी के आग लागी फोन कै, सारां के फोन आवे हैं, बटेऊ का फोन कोनी आंदा। बेरा कोनी। बेरा लाग जा तन्ने सारी बातां का, के खेल खेल कै आ रही है तेरी बेबे। तो मेरा फोन किसका हाथ लाग गया? देख ले। मिस कॉल तो आ रही है, 2-3 दिन पहले आई थी यार। यो देख, ब्लॉक हो रहा है यो नंबर। हाँ। आप ही ब्लॉक कर दे है, इसी के परेशानी होगी बटेऊ तै, जो नंबर ए ब्लॉक कर दिया। ले, यो तो काट दिया, मैं बातें करूँ हूँ तै। और किते जाने की जरूरत ना है, के ले जब्बे पूछ भी लिया कर किसे तै किमे, अपना आपे दादी बन जा। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक सो के? हाँ, ठीक सां, अपनी सुनाओ। हम भी ठीक हां जी। ठीक तो सो, इसा क्या बिजी हो रहा सो? ना, थामने तो बेरा है, वैसे खेती बाड़ी आला ही। खेती बाड़ी आला तो सै, फोन तो खेती बाड़ी थोड़ी करा, इसको यो तो मिलना चाहिए। तो बेरा कोनी, यो नंबर ब्लॉक हो रहा था। नंबर ब्लॉक तो करया होगा जी आपने। थाम किसी बात करो, थाम भी ये पूजा वाली बात करण लाग गे। पूजा वाली बात तो सही है, पूजा तै मेरी बात हो ली। अच्छा। थारा मिलदा कोनी, अर थारली बेबे हमारा ठावै कोनी फोन। ठावै कोनी फोन? हाँ। क्यों, इसी के बात होगी? ठावै, उरा घुड़ लड़की जा रही है। बेरा कोनी थामने? ना, हमने तो कोनी बेरा, वा तो नू और कहती, राजी खुशी आ रही हूँ भाई मैं तो। राजी खुशी आ रही है तो शायद उसने बेरा है। और यो उसका तो हाथ ना लग गया फोन। बेरा कोनी, एक दिन घर ना तो चार्जिंग पर लगा रखा था मैंने यो। उसे का हाथ लग गया। अच्छा, फिर इसी के बात होगी थी जो मतलब घुड़ के गई वा? के कहा था जी? मैंने कहा, इसी के बात होगी थी, वा घुड़ के गई जो। बात घुड़ ने कितनी बड़ी करा दी जी, मेरी तरफ से तो मैं दूंगा ना तलाक। ना, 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 सोमबीर जी, इसी के बात करण लाग रहे हो? थाम तलाक क्यों दोगे? छोटी मोटी तो हो ही जाया करे धणी बीरा के बीच में। तो एक महीना होया संभाली के थाम इने। तो तैयारी है। देखो जी, हमने इस बात का कोनी बेरा था, और किमे बात कोनी, मैं बाबू तै बात करूंगा। और ये मतलब इसी सोच ना ल्याया करो दिमाग में के तलाक लेओगे। वाली बात है जी, आप, टाइम कोनी इतना। ना, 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 मेरी बात सुनो, कोई दिक्कत कोनी, ठीक है? कम से कम म्हारे तक बात पहुंची काना तक यार, बाबू तै करूंगा बात मैं, ठीक है जी? हेलो। कट तो नहीं गया फोन? देख, आज तलाक तक बात आ ली, जब मैं सोच्या करदी छोरी का ना उजड़े, लेकिन ना, थमने भी अपनी भाण की मेर ली, माँ ने भी अपनी बेटी की मेर ली। के रा बाहर ने और सुन ले, मैं अपना आप बात कर लूंगा बाबू तै। इब तो सुने तो गए, ये तो सारे ने बेरा लाग जाएगा, रिश्तेदारी में बात फैल जाएगी, फिर देखूंगी थारी इज्जत कड़े रुलदी हांडेगी। चुप हो जा, चुप हो। ठीक हो गया, तने मेरे तो बता दिया बात। हाँ, जाऊं। राहुल, बेरा नी कड़े पड़या रह है, कोडे पर भी कोनी मिला। राहुल, के बात, न्यू उदास क्यों कर रहा है? मैं मेरा काम खातर बुला तो रहा रे, के बात सै? के कहो थे? जब तो घूंकड़ा खू रहा है, क्यों बताओ भी गा? ना, थाम के कहो थे, के काम कहो थे, बताओ। मने तो काम था तेरे ते, फिर मैं इतना काम के कहूँ? मने तो तू ही टेंशन में दिखा है। बाबू। हाँ। थामने नू लागे है, निशा राजी खुशी आ रही है? निशा? राजी खुशी कड़े आ रही होती, माँ बताओ थी, रोला रोला हो रही ना, तो करिए। हाँ, फिर भी थम हाथ पै हाथ धरे बैठे हो। तो के करूँ? इसी तो तेरी माँ हो रही, इसी छोरी हो रही है। को सुनाई तो कर दे, कोनी न मन सोता वो पटे हुआ। आ जाए, मेरी बात सुना। हाँ। इसी निशा हो रही, इसी मेरी माँ हो रही है, इन्ने पर का तू हो जा। ठीक है? हाँ। और जब घर नया बैठ जाएगी ना, सोमबीर से मेरी बात हुई थी आज, तलाक लेने की कह है। तलाक लेने का है? हाँ। फोन मिला के दे, मैं बात करूंगा मैं। फोन मिला के, मैं कहण लाग रहा बाबू। तो कहण लाग रहा, मैं मना लूंगा ना, के बात होगी? तो फोन मिला के दे मन्ने। बाबू, बात बढ़ाएगी, थम बात करोगे। ठीक सै, मन्ने उन तै कह दिया, कोई बात कोनी जी, मखा समझा दो, मेरा बाबू तै बात करूंगा मैं। मेरी बात सुन ले, मन्ने तेरी माँ की भी उठ देख ली, छोरी की भी देख ली, बात बना कोनी। ये छोरी ने कहूंगा जागी, और बटेऊ तै बात करूंगा, आ जाएगा लेने खातर। मैं तो सोचूं था, माँ कोई बात कोनी ना, छोटी मोटी बात सै सुलझ जाएगी। कम तै कम मेरी माँ तै तो पूछ सको या बात है। तेरी माँ ने के पूछूं? तेरी माँ ने के बोलण का बेरा है? ना बोलण, फिर थारा हाथ पा कोनी के? न्यू इसा कौन बेटा होगा जो अपनी माँ पा हाथ ठुआओगा? मन्ने बेरा इस बात का, मजबूरी में सारे काम हो। और मैं इसे दिन खातर डरूं था, अक यो हाथ ना ठाणा पड़े। अरे, मेरा बेरा पट गया। ये बेरा पट गया बापू, ठीक है। तो मन्ने यो फोन तो मिला के दे दे, ले मैं बात कर लूंगा। दे। अरे, मेरा नंबर भी ब्लैक लिस्ट में गेर रखा था इसने, निशा ने। ये टिंगरी ने करया हुआ काम, इसमें कौन हो सै? जब तो लखन सै कौन है? अरे, उसने पूजा ने कही, मेरी माँ ने उसको थप्पड़ मारे हैं। हैं? कड़ा, कड़ा तेरी माँ? मेरी माँ उरे होगी भीतर, पाछा बात कर लियो, कदे नू कहे, मैं बाहर ना चला जाऊं। हाँ, खामखा तेरा नाम लेगी। हाँ। ठीक, फोन मिला के। हेलो। हाँ जी, एक बार बाबू तै बात करियो आप। नू कह दे, काल आ जाएगा। हेलो। हाँ बेटा, राम राम, राम राम। और ठीक सै? न्यू कोनी बोल्या करे। मैं बताऊं आपने बात, घर बसाण की बात करो, न्यू उजाड़्या कोनी करा घर नै। डट जा एक बार, बात ना। काल की कह दे बाबू। हाँ, तो बात तो कर लेण दे एक बार, काल की कह दो ना कह दो, तेरी सुणूं कि इसकी? हाँ जी, किमे कोनी तो राहुल बैठा है मेरे धोरै। मेरी बात सुणो, तलाक लेणा कोई समस्या समाधान नहीं है। यो ब्याह गुड्डा गुड़िया खेल थोड़ा ए है, अक तम तलाक ले लोगे। हाँ, तो मैं भी कहता आऊंगा, तम उरा आ जाओ, तड़के आ जाओ, अर छोरी नै मैं घाल लूंगा, देखां कौन रोकेगा। हाँ, आ जाओ तम उरे। वैसे कमाल करो आप भी, मैं तो मखा जी आप उरा आ जाओ, फेर मैं छोरी नै घाल दूंगा, तम आए भी कोनी। आज ये कौन सैं? इनकी चाल ही के? हाँ, ठीक सै, आ जाओ आप। हाँ, काट दो फोन, आ लियो और नहीं। कह दिया मैंने, आ जाएगा। बाबू, किमे अटकुल, हाँ। न्यू बातें बढ़्या करै। किमे बात कोनी बढ़्या रै, मेरे न्यू थी। मेरी बात सुण ल्यो। बटेऊ तै कहने की किमे जरूरत ना है, या अपणे लिए घाट ना है, या शुरू तै इसी है। अरे बटेऊ नै जिद कहूँ ना, जब मन्नै छोरी का बेरा कोनी हो। अर छोरी का के खोट सै, या तेरी माँ सारी गड़बड़ कर रही है, आंदे छाती कै ला ले है, इसकै दो मारे तमाचे आंदे। मैं तो जाऊँ खेत में, अर मेरी माँ तै उसने साथ बात कर ल्यो, मैं आपे कर लूंगा, तू चिंता ना करे। आड़े है ना घरां? आड़े है। मैं इब्बे करूँ। अच्छा, कासण मांजण लाग रही है? हाँ, और के करूँ, तो काम तो करना ही पड़ेगा। ना, और तू के करेगी? तन्नै किमे करणा ए कोनी ना, तन्नै घर का भट्ठा बैठाणा, रोज या करे काम है ना। के कर दिया स्याणा मन्नै? तन्नै बेरा भी कोनी, इतनी स्याणी ना बणे तू, है? तो मन्नै तो या छोरी घरां बैठा रखी, दिखा कोनी। के कर दिया मन्नै? फिर या तो मन्नै थारे तै बता ही दी थी। बता दी थी? फिर तन्नै न्यू कोनी दिखदा के या घालणी सै कोनी घालणी, क्यों हाथ ठुआण ला रही है बुढ़ापा में? मन्नै शर्म आवै, बालक बराबर के हो रहे हैं। आ कोनी मानना, तू नाश करवाओगी। मेरे क्यों सिर पर चढ़ रहे थामी? वे छोरी नै मारै पीटै, जिद की चले जाओ थामी। मेरी बात सुण ले, तेरी छोरी नै किमे कोनी कहंदा, तन्नै के बेरा कोनी तेरी छोरी किसी सै, तेरह ताली सै या। मेरी बात सुण ल्यो, मेरी छोरी नै तेरह ताली कहण की जरूरत कोनी यार, कोनी घालूं मैं तो। कोनी घालै? हाँ। तेरी चालेगी, मेरी कोनी चालै, घर में मैं कोनी। फिर मैं कोनी घर में? तो जमा ए शर्म कोनी आंदी तन्नै, हैं? तू मेरे स्यामी बोलण लाग रही, वो छोरी नै घरां बैठा रही, क्यों उजाड़ण ला रही उसका? बस्या रहण दे, बस्या रहण दे। किसी माँ सै तू, तेरी ए बेटी का घर उजाड़ण ला रही तू, हैं? हाँ, किसी माँ सूं मैं, और तो किमे जोर चालै कोनी, आदमियां का लुगाइयां पे यो जोर चालै है, जी में आवै ना जिब मार दे। थारे धोरै या ए बात सै, काम इसे करोगे फिर थारा मार दे, तो आंख्यां में तै आंसू बरसाण लाग जाओ। अरे मैं उस छोरी का दुश्मन कोनी, बाप सूं मैं, मैं भी चाहूं मेरी बेटी का घर बस्या रह जा। अर तू माँ सै ना, तो माँ वाला फर्ज निभा, बेटी नै सुथरी शिक्षा दे, ये उल्टी उल्टी शिक्षा ना देवै। कै दिन बैठा ली घरां तू, हैं? सही तो ना ब्योंत। अरे बेटी तो राजा महाराजा को खटाई ना, अपणा तो ब्योंत के है बावली। मेरा तो के ब्योंत हो था, मेरी इज्जत सै जितनी, मन्नै तो बेरा ए पाट गया। अर मैं के उजाड़ूं थी अपणी बेटी का, मन्नै भुंडी लागै के वा? तो तन्नै सुथरी भी कोनी लागदी, तन्नै अच्छी लागै है ना, तो तू बेटी नै शिक्षा दे, अक बेटी अपणा घर बसा ले, आड़ै ना बैठै, ये शिक्षा दिया करै माँ। मन्नै कौन सी बुरी शिक्षा दे दी उस ताईं? निशा, ए छोरी, मेरी बात सुण ले, वो छोरी नै मैं कहूंगा ना, बीच में बोलण की जरूरत कोनी, नहीं है तेरी है ना, चमड़ी उधेड़ दूंगा। छोरी नै के रुक्के मारो हो, वा तो स्यावतरी कानी जा रही मिलण नै। तन्नै स्यावतरी कानी भेजी, हांडै वा डक डक करदी, तन्नै न्यू कोनी कहणा अपणा घर बसा ले, हैं? हैं, क्यों जमा डूबण की पकड़ राखी सै? और बड़ी हो रही है, न्यू लखण कोनी, या घर बसा ले बेटी, न्यू कहा करै हैं। कर ले किमे काम धंधा सै तो, और छोरी नै आण दे, उसके लिए बात करूँ, तेरे गेल के बात करूँ? ये क्यूकर देखै मेरे कानी, मारणा खागड़ की ढाल। मैं के देखूं थी, मेरा तो किमे अच्छा कहणा, बुरा कहणा, किमे कोनी लागै था। घणी बरड़ावै ना इबे। बर्तन दिया, डब्बे छुटवा दिए। राहुल, राहुल। के हो रहा है? क्यों गला पाड़न लाग रहा है? अरे एक मिनट। हाँ। के करण आया है तू? क्यों? क्यों? हाँ, कौन सा ब्याह रखा हूँ मैं उरे? फिर ब्याह रखा है तो? मैं तेरे तै कह के आई थी ना, मैं नहीं आऊं, तो इब के करण खातर आया तू? मैं तन्नै लेण ना आया, तेरे बाबू नै फोन करया था ना, जिद आया सूं। अच्छा, मेरे बाबू नै फोन कर दिया अर तू आ गया, नाट नहीं सकै था, जरूरी था आणा? मेरी बात सुण, तेरी तरियां बेशरम कोनी मैं, म्हारे घरकां नै संस्कार दे राख्या सै, सिखा राख्या सै, छोटा बड्डा का आदर मान करणा। अच्छा। हाँ। सारा आदर मान तन्नै आवै है, हमनै तो किमे ना आता। ना तन्नै आवै सै। आ गया मेरा बाबू, फेट ले। हाँ, के बात सै छोरी? हैं? के बात सै बाबू, तन्नै बुलाया है, पूछ ले। बटेऊ के सिर पै चढ़ी तू? मन्नै के कही है? तू कहंदी भी कोनी किमे। हाँ, तो मन्नै तो पूछी है। के पूछी है? के करण आया सै? चुप हो जा इब तो। चुप क्यां नै हो जा? चुप होणा तन्नै सिखाया है कोनी ना, तेरी बेटी है ना, तेरी पैड़ा चालेगी। छोरी, इसकी पैड़ा चालनी चालू कर दे अर अपणा घर बसा दे। तेरे तै साफ सुथरी बात कहूँ, नहीं तेरी है ना, घेंटी में गूठा दे दूंगा, मरी पाओगी आड़ै। तो बाबू, जब मैं के बात? मेरी गलती ए कोनी तो फिर यो मारे क्यों है? इसकी क्या गलती है? मन्नै बेरा पट गया तेरी रट के है, तू के कह है? ये बटेऊ नै, तेरी माँ नै न्यारी कर दे, या बात कह तू। हैं? मेरी बात सुण, या तेरी भाभी है, अर या राहुल नै कह देगी न्यारा बैठ जा, हम कड़ै जावांगे? बता, बता इबे, वो करना रही। तो बाबू, नू क्यूकर कह देगी या? अरे थम अर तो क्यूकर कह है, तो क्यूकर कह है? इसका मुंह कोनी, एकली तेरे ला रहा मुंह। तो हैं? मर जाए छोरी हाथ तले, मैं नू कहूँ छोरी बात को ठा कर है, अर ठा के बगर गैल गैल हो ले। न्यू बाबू, इब भी थारे स्यामी जबान लड़खड़ाण लाग री इसकी, अर इसनै पूछ लियो, इसकै कदे चार आंगली कोनी लगाई, अर इसकी जो हालात देखी, मन्नै इसके साथ कोनी रहणा, मन्नै करवा रखे तलाक के कागज तैयार। बात सुण ले जी, तलाक तो लेण कोनी दूं, अर जै छोरी गलती करे तो काट के दाब दियो, मैं थारे कानी हूँ, इस कानी नहीं हूँ। अर टिंगर मेरी बात सुण, तन्नै बेरा भी क्यां का है? तेरे कारण तेरी माँ नै इस बहू के ऊपर हाथ ठाया है, नहीं बेरा हो तो। तन्नै इनका आपस में जूत और बजवा दिया। एक बात बता, इनकी आपस में बिगड़ जाएगी, या कड़ै जागी, कड़ै रोटी खाओगे, कड़ै मैं जाऊंगा, सोची तन्नै या बात? देख ले माँ, थम कहा करदे मेरी बेटी का कोई कसूर कोनी, बटेऊ मारे है, बटेऊ नै तो कदे कोनी मारे, लेकिन तमने अपनी बेटी की मात लेकर मेरा रोज दिन रात मारे है। थारे बेटा ने भी कदे हाथ कोनी ठाया, उसने भी मेरा मुंह मुंह मारे है। बेटी, ये बात तो मन्नै सोची कोनी थी, अक या झूठ बोलै है। आज आँख खुली मेरी तो, जब आमी स्यामी बात होई है। अर बेटी पूजा, मन्नै तेरे इसका खातर मारी, मन्नै माफ कर दे। ना, ना, माँ। आमी स्यामी, आमी स्यामी बात तो करण कोनी दी जी माँ इसनै। अर छोरी, न्यू कर, तेरा बैग ठा ले। अर बाबू, बाबू, इतना दिमाग चल रहा है इसका, थारे बेटा का फोन में तो नंबर भी ब्लॉक कर दिया। तो जमा ए डूबगी, बहू के ऊपर हाथ ठावै, कोनी शर्म आई तन्नै? अरे थोड़ी बहुत तो शर्मा ले तू, हैं? तेरी बेटियां बरगी सै यार। ना, मेरे को गलती होगी। बेटी, बेटी दिखै थी जो। बेटी, बेटी दिखै थी तन्नै, तन्नै या बहू कोनी दिखी, हैं? अरे बेटी कड़ै दिखी तन्नै, बेटी का भी झुंड का नाश करना उठ लिया तन्नै, हैं? बाबू। हाँ। इब किमे और कसर रह रही है? एक चीज की। बाबू, मैं गलती मानू हूँ, अर मेरी भी आँख खुल गई जब मन्नै नू बेरा लग गया। अगर भाभी तमनै घर तै काढ देगी तो तमनै ठिकाणा कड़ै पाओगा? अर बाबू, हो सके तो माफ कर दिए श्याणा, गलती होगी मेरे तै। गलती की या बात है, इतनी पढ़ी लिखी तू, फिर भी नहीं सोच्या। अर मेरी माँ तो रहेगी मेरे कने, तन्नै छोड़ सकूं सूं मैं। ना, ना, मैं ना रहूं याड़ै। अर इब तो मन्नै मेरी गलती का भी एहसास हो गया। मैं गेला चालूंगी, अपना घर बसाऊंगी। इतना एहसास हो गया ना, घर बसाओ ने, तो चाल। मन्नै एक बात सुण लिए, छोटा बड्डा का आदर मान करना पड़ेगा। ठीक सै, थम जुकर कहोगे ना, मैं नुए चालूंगी। ठीक है, तो जाओ। ठीक है बेटा, जा। ठीक है बेटा, जाओ। जा बेटी। बाबू, यो तो काम तमने सुथरा कर दिया। मैं तो कद की सोचू थी, छोरी बस जाए। कोई बात नहीं बेटी, अर तो इस बहू ने बेटी बना के रखेगी। मेरी बात सुन ले, आगे कोई भी शिकायत आएगी ना, तो स्याणी मेरे तै बुरा नहीं होगा कोई भी। या सोच ली दिमाग में। ना स्याणा, आगे मैं इसने कदे किमी कोन कहूँ, और पहले भी कोन कहा करती, बस इस छोरी का मोह में कह दी इस ताई। कोई बात कोनी, तो सुलझ जाएगी। जा बेटा, कर लो काम। पूरी टीम की तरफ तै आप सब ने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाभी ने बसाया ननद का घर। भाई, हम तो या चाहवां के भाभी इतनी भागवान घर में आनी चाहिए कि जो ननद का घर भी बसा दे और अपना घर भी बसा दे। इसी नहीं होनी चाहिए अक झोला ठावै दूसरे दिन अपना घरां। जब झोला ठा के अपना घरां जागी ना, तो घर ना तो अपना बसे और ना अगल्यां बसे, दो दो घर उजड़ जाएंगे। दो घर उजड़े, दो घर बसाओ। और दूसरी बात, हाथ ना हाथ धोया करे, आपस में मिलके एक दूसरे तै बोल बतला के अपना घर का काम चलाओ। न्यू कोनी होया करे, अक ठा जेली अर करपट मेली। न्यू तो भाई घर उजड़ेंगे। इसमें हमने यो दिखाना कोशिश करी है, अक कई बार बड़े बुजुर्ग भी गलत हो जाया करे हैं, मगर घर में समझदार बालक हो ना, वो घर बसा करे, उजाड़ा कोनी करे। इसमें यो एक काम करे है। ये सै नी जी, इसके साथ ये बताया है कि जो ज्यादा पढ़या लिख्या है ना, वो काम का कोनी आवे। पढ़ लिख के अमल करना जरूरी है कि पढ़या लिख्या सब धूल है, जिसने पढ़ के अमल किया ना। बिल्कुल। रावण था ज्ञानी सबसे बढ़कर, चार वेद छह शास्त्र पढ़कर, फिर भी ल्याया सिया को हढ़कर। जली लंका और मिली सिया ना, क्या पढ़ने का यही वसूल है? जली लंका और मिली सिया ना। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री कृष्ण।